पूजन विधि केर बरस ये क्रिस केर पवित्र गतर और लहू केर परब जून महीना केर 11 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखल अध्याय 6 वचन संख्या 51 से 58 तक। सुसमाचार पाठ के सुनाब। यीशु कहलाए, स्वर्ग से उतरल वो जियत रोटी मोय हेको, अगर के वो रोटी खाई तो वो सब दिन लगिन जीते रही। जे रोटी मोय देबो से दुनिया के जीवन लगिन संपाल मोर मांस हेके। यहूदी मन अपन मझे ईसन कही के कांट छांट करेक लगलाए, ये आदमी हमरे के अपन मांस खाए के कैसन देवे पड़ेल। से ले यीशु मन के कहलाए, मोय तोहरे मन के सत्य सत्य कहात हूँ, अगर तोहरे मनवा बेटा के मांस नी खाबा और उकर लहू नी पीबा होले तोहरे मन के जीवन नी मिली। जे मोर मांस खाएल और मोर लहू पियल से के अनंत जीवन मिल है और मोय के आखिरी दिन जीव उठाबो, कारण कि मोर मांस सच्चा खाना है के और मोर लहू सच्चा पियल। जे मोर मांस खाएल और मोर लहू पियल से मोर में रहेल और मोय उकर में। जे नियर जियत आबा मोके भेजे और मोके आबा से जीवन मिलेल, से नियर जे मोके खाएल से के मोर से जीवन मिली। यह वो रोटी है के जे स्वर्ग से उतीर है। ई वो रोटी लेखे ना लगे जे के तोहर पुरखा मन खाई रहाए, वो मन तो मोर गलाई, मगर जे ये रोटी खाई से जुग जुगान जीते रही। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जी उठाल यीशु परम प्रसाद में गतर और आत्मा सहित सचमुच हाजिर हैं। वो सचमुच में हमार आत्मा के खान पान बन के हमार आत्मिक जीवन के पोसते रहें। छोटका आकार में कहबो होले मुख्य विषय है के परम प्रसाद के सच्चाई और उकर आत्मिक फल। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज हमरे प्रभु यीशु ख्रीस्त के पवित्र गतर और लहू के परब यानी पवित्र यूखरिस्त के परब मना थी। प्रभु यीशु हमार आत्मा के भूख और प्यास मिटाए लगिन परम प्रसाद में सचमुच हाजिर रहे केर इतना सुंदर बंदोबस्त कर लाएं और ये पवित्र संस्कार द्वारा अपन महान प्रेम के झरना हमार आत्मा में निरंतर झरे के सुविधा कर लाएं। परम प्रसाद में जीवित प्रभु सचमुच हाजिर आहाएं, कारण कि आज के सुसमाचार पाठ में यीशु जोर दे के कहें, मोर मांस सच्चा खाना है के और मोर लहू सच्चा पिय के। अध्याय 6 वचन संख्या 55 में इकर माने परम प्रसाद सत्य असल में आत्मा के खाना और पीना है के। सेकर से आज यीशु के गतर और लहू के महापरब दिन ओकर महान प्रेम के महान बंदोबस्त लगिन हमरे दिलो जान से ओकर गुणगान करील। परम प्रसाद में ओकर विचित्र और ताजुबी उपस्थिति उपरे अपन दृढ़ विश्वास के प्रकट करील और ओकर आराधना और महिमा करील। आज के सुसमाचार पाठ में यीशु कहें कि जे रोटी मोय देबो से दुनिया के जीवन लगिन सौंपल मोर मांस के। वचन संख्या 51 में यहाँ मांस खाले अक्सर अक्सर मानुष के मांस खायक नहीं बुझायल, मगर यीशु के संपूर्ण जीवन बुझायल। मांस और लहू कहले ओकर संपूर्ण जीवन जेके वो दुनिया के माने मनुआ मन के अनंत जीवन चाहे ईश्वरीय जीवन देवे लगिन। सोइप देलाई, माने क्रूस काठ ऊपर बलि देलाई। वचन संख्या 51 के अनुसार ये वचन में यीशु दुई ठो बात ऊपर जोर देवेन। पहला बात है के बलिदान, दूसरा बात है के भागीदारी। यीशु हमरे के ईश्वरीय जीवन में भागीदार बनाए लगिन अपन मांस यानी अपन गोटा जीवन के क्रूस पे सोइप देलाई यानी बलि चढ़ालाई। अगर केकरो प्यार असल प्यार है के होले उकर में बलिदान के विषय जरूर मिलाला है। बलिदान बिना प्रेम के गोइट जूछा है के। दूसरा मन के प्यार लगिन हमरे जे कोनो बलिदान चाहे त्याग करिल उकर से उमन के शारीरिक और आत्मिक जीवन भेटायल। अगर परम प्रसाद दुनिया के जीवन देवेक लगिन सौंपल उकर मांस है के होले उके ग्रहण करके हमरे दूसरा मन के विशेष करके गरीब दुखी मन के अपन जीवन सौंप देवेक लगिन का बलिदान करिल। दूसरा मन के सुख दुख में भागीदार कितना होवा थी। परम प्रसाद में यीशु हमरे के क्रूस उपरे बलि चढ़ाल उकर गतर के देवेन। यीशु उकर पूरा जीवन के पहला पवित्र बृहस्पतिवार से लेके आज तक के महान संस्कार के जरिए हमार लगिन सोइप देते आवा थाई। एखन तक उकर दिल हमार प्यार से धधकेल। हमरे के आज सोचे चाहिए हमार गोटा जीवन खाली दुनिया के धन संपत्ति कमाए के लगिन धधकेल तरसेल कि दूसरा मन के प्यार लगिन हो। का हमरे खाली अपन अपन कमाई के खाए के लगिन जिया थी कि समाज में दूसरा मन के जीवन में हो भागीदार हो एक मतलब लगिन। भागीदारी के जीवन सेवा के जीवन है के और सेवा में त्याग लगले आए। समय जीनिस पत्थर बुद्धि ज्ञान सबंग क्षति इत्यादि के त्याग। अगर ये सुपरम प्रसाद में हमार प्यार लगिन अपने के पूरा पूरी देवेन होले रावरे दूसरा मन के प्यार लगिन का के देविल कितना देविल और का के देवेक नी खोजिल। आज के सुसमाचार पाठ में ये सुपरम प्रसाद के ये मोर गतर और लहू है के काहे के बदली ये मोर मांस और लहू है के कहें। ये रकम के कच्चा कच्चा गोइठ व्यवहार करे द्वारा ये सो बताए खोजेन की वो मांस और लहू के साथ यानी मनुष्य मन के जेन मांस और लहू रहेल से नियर परम प्रसाद में गतर और आत्मा के साथ सचमुच हाजिर आहाएं। परम प्रसाद में ये सो अपने के संपूर्ण तौर से आत्मिक खान पान के रूप में देवेन। परम प्रसाद में यीशु के मांस खाए और लहू पिए के अर्थ ई ना लगे सचमुच में आदमी के कच्चा कच्चा मांस खाए और आदमी के कच्चा कच्चा लहू पिए। यीशु के मांस खाए और लहू पिए के माने है के उकर संपूर्ण जीवन में उकर शरीर और आत्मा के साथ एक होवे संयुक्त होवे बुझायल। जेनियर यीशु क्रूस बलिदान में अपने के देई दिलाएं वह हमरे के ईश्वरीय जीवन में भागीदार बनाए लगिन अपन संपूर्ण जीवन के मांस और लहू के साथ रोटी और दाखरस के रूप में यानी पवित्र संस्कार में देवेन। ये संस्कार के ग्रहण करके हमरे के हों अपन संपूर्ण जीवन के दूसरा मन के प्रेम लगिन देवेक लगिन ताकत भेटायल। का हमरे हों यीशु लेके दूसरा मन के जीवन देवेक लगिन परम प्रसाद के आत्मिक ताकत के व्यवहार कारिल की। सवाल ये है कि का हमरे ईसन मतलब से परम प्रसाद के ग्रहण करिल कि रूटीन पूरा करे के लिए। का हमरे मान परम प्रसाद के साधारण रोटी लेके बिना तैयारी और दस्तूर पूरा करे के लगिन अपन पाप मन लगिन पछतावा नी करके ग्रहण करिल की। अगर हमरे जीवित प्रभु के ग्रहण करे जाए होले कौन रकम के विश्वास लेके कौन रकम के विश्वास भक्ति और जीवन लेके जाइल। जिन यार शारीरिक खाना खाले गतर के शक्ति भेटाए से लेके परम प्रसाद रूपी आत्मिक खाना खाले हमरे के आत्मिक ताकत भेटाए। जे कन हमरे बीमार में पड़िल से कन अनेक वैद्य मन के अनेक वैद्य मन हमरे के कौन कौन चीज के खाए चाहिए और कौन कौन चीज के नहीं खाए चाहिए, यानी का भरना करे चाहिए से के बताएं। आजकल मोबाइल फोन के जरिए हों, विशेष करके व्हाट्सएप में गातर के तंदुरुस्ती बढ़े लगिन आमका गाछ के पत्ता ये खाबा, ये साग खाबा, वो साग खाबा, इके खाए छोड़बा, वो के खाए छोड़बा, कही के रोज रोज नया नया जानकारी आवे। मगर हमार मानसिक और आत्मिक तबीयत के तंदुरुस्त रखे लगिन कहाँ जाओ? जरूर दिव्य प्रसाद में विराजित प्रभु यीशु ठिन बेर बेर जाब और आत्मा केर विटामिन खाब और टॉनिक पियाब, आत्मा केर विटामिन खाब और टॉनिक पियाब। दूसरा बात, जब से मोबाइल फोन हमार बीच में आई गेलक, हमार हाथ में आई गेलक, तब से हमरे के ओकर जरिए अच्छा अच्छा खाना केर साथ साथ अच्छा अच्छा खाना के साथ साथ यानी बेस ज्ञान के साथ साथ कचड़ा खाना हम भेटायल, जैसन कि मार धार, खून, भ्रष्टाचार, सामाजिक गुनाह मन के दृश्य, खराब खराब काम के दृश्य, खराब खराब फिल्म और गाना, शराब पीना इत्यादि। ये कचड़ा खाना के लालसा के रोके लगिन हमर लगिन सच्चा खाना के दरकरिया है। और एक बेर कहा हूँ, ये कचड़ा खाना के लालसा के रोके लगिन हमर लगिन सच्चा खाना के दरकरिया है। यीशु कहन की ओकर देवाल जीवन के रोटी सच्चा खाना है के और ओकर लहू सच्चा पीना है के। वचन संख्या 55 में हमरे जे कोनो खाइल से लेके बानिल, अच्छा खाना खाइल होले तंदुरुस्त रहिल, मगर अगर हमरे दुनिया के कचड़ा खाना के दिन और रात खाइल होले मन और दिल में कचड़ा भरल रहेल, कचड़ा है भरल रहे, हमार दिमाग में भरल ये कचड़ा खाना के खराब असर के रोके लगिन यीशु के देवाल दिव्य वचन और दिव्य प्रसाद के सच्चा खाना ये कचड़ा खाना के खराब प्रभाव के रोके लगिन ठीक दवाई है के। दुनिया के कचड़ा खाना हमार दिल, हमार दिमाग, हमार दिल से पूरा मेटाक लगिन ये सच्चा खाना एकदम दरकार आहे। ये दवाई है कि हर एक आदमी में सच्चा प्रेम और सुख शांति लगिन भूख प्यासा है से के कौन खाना से हमरे मेटाइल आत्मा के खाना यानी परम प्रसाद से कि मौज मजलिस चाहे अस्थाई मजा देवे के चीज मन से, जैसन की नशीला चीज और बाकी अनेक कचड़ा खाना से। परम प्रसाद ग्रहण करे से हमर लगिन का आत्मिक फायदा भेटायल। आज के सुसमाचार में ये परम प्रसाद के तीन तो फल के बारे बताएं। पहला यह खानी है, ये दुनिया में है अनंत जीवन के कुछ अनुभव मिले, वचन संख्या 54 में आहे। दूसरा यीशु में रहे, वचन संख्या 56 में आहे। और तीसरा अंतिम दिन जी उठे के आसरा, वचन संख्या 54 में आहे। एखन पहला के लेगा संत जोहन के सुसमाचार अनुसार एक विश्वासी आदमी लगिन यही दुनिया में अनंत जीवन के पहला खुराक स्नान दिन हम भेटायल और मारण पाचे ओकर पूरा अनुभव माने वो पूरा ओकर फूल फुलेल चाहे खिलेल। अनंत जीवन कहले ईश्वरीय जीवन चाहे आत्मिक जीवन बुझायल, जे मरण में हो अंत नहीं होयल, सेकर से ओके अनंत चाहे बेअंत के जीवन कहल जायल। यीशु ई जीवन के पोसे के लगे गोटेक आत्मिक भोज के बंदोबस्त कई रहा जेके हमरे परम प्रसाद कहिल। नी होले हमरे आत्मिक जीवन में दिनों दिन खरखरो दुबला पतला होई रहती। परम प्रसाद एक आत्मिक आहारे के जेकर द्वारा ईश्वरीय जीवन यानी अनंत जीवन बेर बेर पोसल जाए और ओकर विकास दिनों दिन होते रहेल। मरण बेरा अनंत जीवन के फूल पूरा पूरी फुटेल जब हमरे प्रभु के तैयार करल अनंत भोज स्वर्ग राज के सुख में अनंत काल तक भागीदार होइल। कार मन ईश्वरीय जीवन के बढ़ावा लगिन सोप साथी हमर बीच में अनेक जन हरेक एतवार परम प्रसाद ग्रहण करे नी पाराथी से कर से रावरे मन के जीव भीतरे भीतरे दुख लगे चाहिए लागेल की अगर निहे परम प्रसाद ग्रहण करे निहे पराथी होले रावरे मने मन कहू हे जीवित प्रभु रावरे के झोंके के ले जीव मोर कितना तरसा थे आत्मिक तौर से मोर दिल में आऊ और बसा करूं। नंबर 2 दूसरा फल यीशु में रहेक। परम प्रसाद द्वारा यीशु और विश्वासी आदमी संगे इतना गाढ़ संबंध जोड़ाई जायल कि विश्वासी आदमी यीशु में बसा करेल और यीशु विश्वासी आदमी में। वो है कि यीशु आज के सुसमाचार पाठ में कहन जे मोर मांस खायल और मोर लहू पियल से मोर में रहेल और मोय उकर में। सेकर से परम प्रसाद के पवित्र कम्युनियन कहल जायल, पवित्र कम्युनियन कहल जाए, यानी यीशु संगे पूरा पूरी एक होए, संयुक्त होए। ये गढ़ संबंध के प्रभाव हमार काम और व्यवहार ऊपर पाड़ेल की का पवित्र कम्युनियन द्वारा यीशु संगे गढ़ और नजदीक रिश्ता जोड़े से हमरे मन हमार पड़ोसी मन संगे विशेष करके क्रिस्तीय समाज संगे नजदीक रिश्ता बनाए रखे के प्रेरणा पाविल की। परम प्रसाद कलीसिया के एकता के सबसे बड़ प्रतीक यानी संस्कार है के कारण कि सोभे एक के प्रभु के ग्रहण करके प्रभु में एक होविल। अगर प्रभु में एक होई के हो समुदाय गठन करे के बदले गांव घर में फूट सिरजाइल होले इकार का फायदा है, का फायदा है का हमरे समाज और कलीसिया में रिश्ता जोड़े समुदाय गठन करे के काम में सहयोग कारिल की तनिक सोचू। तीसरा फल है के अंतिम दिन गतर और आत्मा संगे जीव उठल जाए के आसरा। ये सुखायन की जे मन उकर देवल आत्मिक खाना पीना के ग्रहण करें से मन के मोय आखिरी दिन जीव उठाबो कहें। अध्याय 6 वचन संख्या 54 में वो हमरे की एक दिन स्वर्ग के अनंत भोज में भागीदार बनाए के आसरा देवेन। जे लेखे ये दुनिया में प्रभु भोज लगिन बेर बेर जुमिल वह लेके एक दिन स्वर्ग के अनंत भोज लगिन हो प्रभु के राइज में जुमे के आसरा प्रभु हमरे के देवेन। परम प्रसाद अवैया अनंत भोज यानी स्वर्गीय सुख के पिछला अनुभव है के अगला सुख के पिछला अनुभव। जब आधुनिक युग के डर डरान घटना मन के सुन के चाहे देख के हमर मन में दुनिया के परिस्थिति सुधरे के आसरा टूट जाए तब हमरे के स्वर्ग के अनंत भोज के आसरा दिलासा देवेल की का हमर लगे ई जीवन और ओकर झंझट सोप कोनो है के की एक दिन ये दुनिया के काम धंधा धन संपत्ति भोग विलास बड़का नाम अधिकार सोप के छोड़ के अनंत भोज लगिन जाए पड़ी। तो काहे ये दुनिया के पैसा और सामान पत्थर ऊपरे पूरा पूरी आसरा भरोसा करब। मानो कि ये चीज मान के धैर्य के जाप जेखन जाप का ये सब चीज अंतिम दिन जीव उठान में भागीदार होए के गारंटी है के की। विनती हे प्रभु यीशु रावरे पवित्र संस्कार में हमरे के बलिदान रूपी प्रेम के एक यादगारी देही। कृपा करो कि रावरे के परम प्रसाद के रूप में भक्ति भाव से बेर बेर ग्रहण करके हमरे राव संगे एकदम नजदीक संबंध जोड़ाब, ईश्वरीय जीवन में बढ़ते जाब और एक दिन राव संगे स्वर्ग राज के अनंत भोज में भागीदार होई के जुगानुजुग जीतते रहे के आसरा बढ़ाब। आमीन।